हाँ, डोसा कहाँ है जी? तो डोसा हरे, ए देख तो डोसा ल धर। अभी खाएगा नहीं। डोसा, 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 डोसा। तो हाँ, ला दो दोनों प्लेट कट। तोर बर जी। निकाल लेती हूँ ना इसी में जूठा करके हम खाना। थोड़ा थोड़ा सा खा लेते हैं और रख देते हैं बाकी। अरे उसी में निकालना, खा लेंगे एक साथ। एक ही में ना। तो रख दो ना हो करके। ये फ्रिज में डाल दो। शांत है। गजब के विंस लेने वाले हैं, मतलब इतने सारे। और गाइस, यहाँ पे पिछली बार हम लोग 1 किलोमीटर से थोड़ा नीचे तक पहुंचे थे, इस बार थोड़ा ऊपर खा, खा, खा। हम लोग जीत के आएंगे। अब नहीं खिलाऊंगी, खा। गाइस, और सारे गैंग को हम लोग हराएंगे। आ जाओ। क्यों बंद कर दूंगा? Let's go. Super fast. ओए, तुम तो मेरे से भी फास्ट हो गई। आयुष यार, तुमको पता नहीं है क्या, मेरे पास में बहुत बढ़िया पेट है गाइस। ये पीछे में जो पेट है, और मुझे यहाँ पे गिफ्ट में खाना, खाना चीज़ मिली है, खाना। मैं इन सबको क्लेम कर लेती हूँ। ओके, मैंने क्लेम कर लिया है। ओके, मेरा पोशन स्टार्ट। तो आज सुबह सुबह हमन सब्जी लेके आए हन और सब्जी लेके आए हन तो थोड़ा से कुछ नाश्ता भी लेके आ गए हन। चिंटू ला डोसा खाना रहिसे और मोला पेउस खाना रहिसे। तो डेयरी गए हन ना दही ले बर, तो वहाँ पता करे हन, लिखा रहिस ना यहाँ पेउस भी मिलता है ऐसे करके। तो मैं पूछे हूँ, तो मोला लगिस कि ना बनाए लगही ऐसे करके, लेकिन रेडीमेड बने बनाए ही मिलथे। तो वही लेके आए हन और टेस्ट करे हूँ तो बिल्कुल घर जैसे ही रहिसे, अच्छा रहिसे। तो खाए हन, ओकर बाद फिर सब्जी वगैरह जमा के रख दिए हन, बस फ्रिज में लगाना बाकी है। और आज ये वाले वीडियो सिर्फ एक दिन के नो है, बहुत दिन के जो मिला के मैं सबला एक साथ ही भेजत हूँ, थोड़ा थोड़ा वीडियो क्लिप है, तो देखो आप मन। तो जेन मन स्टार्टिंग से मोर वीडियो देखत हे ना, वो मन ला पता है राही के बारे में। तो आज राही के बेटा के ना फर्स्ट बर्थडे हरे, तो ओखर बर्थडे पार्टी में आए हन हमन, तो वीडियो एंजॉय करो आप मन। हम परमेश्वर पिता को धन्यवाद देंगे। हम अपने सरों को झुकाएं और एक प्रार्थना करेंगे आशीष की। हाँ, ठीक, कटने वाला है, प्रेयर वगैरह हो रहा है। ये हम अपने सरों को झुकाएं, हम परमेश्वर पिता को धन्यवाद देंगे। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद पिता परमेश्वर, इस संध्या की बेला में हम फिर से आपके चरणों के समीप आते हैं। हम आपको हृदय से धन्यवाद देते हैं पिता परमेश्वर कि आप अपनी अनुग्रह डैड आ गए, बिस्तर ठीक करो। चलो आओ, welcome करेंगे डैड का। हाँ। का असाइनमेंट लगा? मैं प्रोजेक्ट सबमिट हो गया? हाँ। अब ना, मैं और चिंटू अभी दोपहर के टाइम में निकल गए हन घर से बाहर और चिंटू के स्कूल के पास पहुंच गए हन। तो मैं जात हूँ अपन सहेली में। चलो, चलो, चलो भाई, चलो। चल, इस पर चलते हैं। हाँ, पकड़। हाँ, पकड़ो। खुश रहे, मस्त रहे। साइड हो, साइड हो। इधर आ, इधर आ, इधर आ, इधर आ। और सब बढ़िया? सब बढ़िया। ये देखो, इतना गोरी है ना, देखो धूप में, अब धूप में मैं पैदल लेके जा रही हूँ। चिंटू। तो ऑटो में जाने वाला रहे, लेकिन ऑटो वाले मन के बहुत भाव बढ़ चुके हैं। मैं बिना पैसे का, मैं ऐसे ही, मेरे को लगा कि ऑटो वाला आएगा वहाँ तक करके मैं ना ऐसे ही निकली थी, लेकिन वो आया ही नहीं, तो मेरे को धीरे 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 करके कछुए की तरह यहाँ तक आना पड़ा। चल, घर के पास चलेंगे, अभी गाँव जाएंगे ना, तो हमन जाने वाला हन सकरी, ओकरे सेती बुलाए हन मैं ह प्रीति ला, फिर जाबो। चलो, पहले घर चलथन, फिर मिलबो आप। नहीं आई। तो संगवारी हो, अभी हमन पहुंच चुके हन अभी संकरी, और यहाँ आए के बाद में है ना, सबसे पहली तो मैं ह लेट हो गए रहेंव, ठीक है ना। और संकरी आए, काखर यहाँ का का बोलूँ, कैसे बोलूँ, समझ नहीं आते। तो मैं बोलत रहे हूँ कि मैं ह अपन चाचा के बेटा के यहाँ आए हूँ ना, इमन संकरी में रहिथे और एकर पहला बेबी है, तो अभी गोद भराई के रस्म करत हे। हमन ला बुलाए रहिसे, मैं ना लेट हो गए हूँ आए मा, है ना। सब कोई ओखर मायके से आए हे, उमन ह ओला खिला चुके हे सधौरी। तो आए हूँ, बस मोरे वेट रहिसे, इमन बैठेच रहिसे, आए हूँ फटाफट फटाफट खिलाए हूँ और वीडियो बनाए ल मैं ह भुला गए हूँ। वीडियो में मोर तो वैसे भी ध्यान है ही नहीं है। तो ओकर बाद फिर मैं सोचे चलो अब तो थोड़ा ही सही, थोड़ा से वीडियो बना लेना चाहिए। तो खवाए के बाद में मैं मेर बैठे हूँ और वीडियो बनात हेती। और साथ ही साथ जो मोर भाई बहू बने हे, है ना, ओखर बहन हा मोर सहेली ए, मतलब स्कूल टाइम के एक साथ पढ़े हन। लेकिन देखो, आमने सामने बैठ के भी मैं ओला पहिचानत नहीं रहेंव, मोला पता नहीं रहिसे कि ओहा एखरे बहिनी ए, ऐसे करके। तो ए मेर देखे के बाद ना, ओह मोला पहिचान गिसे, मोला पूछिसे, तहन फिर मोला याद आइसे। तो अब शादी के बाद ओला देखे हंव, तो बिल्कुल समझ नहीं आइसे शादी के बाद साड़ी वाड़ी में। तो अब कब जमाना के बात करत हंव, 10th class के मोर फ्रेंड है, 9th और 10th, तो याद नहीं आत रहे, मतलब अच्छा से देखे भी नहीं रहे ओखर साइड ला। और तो फिर ना आए हंव, ओला खवाए हंव, सधौरी खवाए के बाद ओखर गोद भराई करे ल मैं भुला गे रहे हंव, मतलब जो कुछ भी देना रहिथे ओला। तो फिर देवत देखे हंव तो फिर मोला याद आइसे, अरे मैं तो ये चीज़ करे ही नहीं हंव। तो फिर ना मैं ओला पैसा पकड़ाए हंव और खाए बर मैं ह पूरा फ्रूट ही लेके आए हंव, छः सात प्रकार के ना, पूरा सब फल फूल ही लेके आए रहे हंव, काबर कि ये सब होटल के या फिर कुछ भी बनाए के ओ नहीं रहिसे तेलहा फूलहा, तो सब तो आना ही रहिथे, तो मायके से आ ही जाही। तो मैं ह फल वगैरह ले लेथंव, ऐसे करके ना फल ही लेके आए हंव। और ओखर गोद म पैसा रखे हंव, है ना, गोद भराई करे हंव त पैसा दिए हंव। तो फिर कान में भी कुछ कुछ बोलना रहिथे, तो मैं ओखर कान में कुछ चीज़ बोले हंव, है ना, तो बहुत अच्छा चीज़ बोले हंव। और सुनिसे, मतलब आशीर्वाद दिए हंव ना, कहे के मतलब। तो फिर यहाँ पे सबके हो चुके हे, बस मैं ही बचे रहे हंव, मोरो हो गए है ना, महू खिला दिए हंव। अबे मेर फोटो वगैरह खिंचवात हंव सब कोई, और देख सकते हो ओखर थाली में यहाँ पास का का रखा है। तो आज की वीडियो बस यहीं तक रहिसे संगवारी हो। अगर वीडियो आप मन ला पसंद आइस होही तो लाइक, शेयर, सब्सक्राइब कर देहो। फिर मिलथन आप मन से दूसरा व्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।